श्रीविष्णुदेवाष्टक श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमे जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते सदा विष्णो दीने सकल बलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरण सेवा विरहितो न मे सौख्यं चेत्सात् भवति वितथं श्रीश सकलं यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वद प्रोत्तुंगाया तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्रनिचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्तित्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः श्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो
दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततम् विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरदपदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते सदा विष्णो दीने सकलबलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरणसेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलम् यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वद प्रोत्तुङ्गाया तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्रनिचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्तित्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत्
त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमे जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरति सदा विष्णो दीने सकल बलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरण सेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलं यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वदा प्रोत्तुंगाया तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्रनिचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्ति त्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्ति त्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमे जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरति सदा विष्णो दीने सकल बलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे
तव चरण सेवा विरहितो न मे सौख्यं चेत्सात् भवति वितथं श्रीश सकलम् यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वदा प्रोत्तुंगाया तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकल हृतकृच्छास्त्र निचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्ति त्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते सदा विष्णो दीने सकल बलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरण सेवा विरहितो न मे सौख्यं चेत्सात् भवति वितथं श्रीश सकलम् यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वदा प्रोत्तुंगाया तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति।
मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्र निचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्तित्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरदपदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते सदा विष्णो दीने सकलबलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरणसेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलम् यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वदा प्रोत्तुंगाय तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्र निचयो
मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्ति त्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः श्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगिरति सदा विष्णो दीने सकलबलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरणसेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलं यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान् यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकलसुखभाजो न कृपया वद प्रोत्तुङ्गाय तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्रनिचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्ति त्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं
तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते सदा विष्णो दीने सकलबलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरणसेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलं यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकलसुखभाजो न कृपया वद प्रोत्तुङ्गाय तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्रनिचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्ति त्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्ति त्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो
शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरदपदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते सदा विष्णो दीने सकलबलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरणसेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलं यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान् यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वद प्रोत्तुङ्गाया तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्रनिचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्तित्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः श्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगैः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे
स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततम् विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते सदा विष्णो दीने सकलबलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरणसेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलम् यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततम् प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वद प्रोत्तुङ्गाय तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकलहृतकृच्छास्त्रनिचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्ति त्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्ति त्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जानेः प्रसादतः श्रियाजुष्टं तुष्टं श्रुतिशतनुतं श्रीमधुरिपो पुराणं प्रत्यञ्चं परमसहितं शेषशयनो शयानं यं ध्यात्वा जहति मुनयः सर्वविषया स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततं गुणातीतो गीतो दहन इव दीप्तो रिपुवने निरीहो निष्कायः परमगुणपूगः परिवृतः सदा सेव्यो वन्द्यो मरसमुदयैर्यो मुनिगणे स्तमीशं सद्रूपं परमपुरुषं नौमि सततम् विभो त्वं संसार स्थितसकलजन्तूनवसि यत् त्रयाणां रक्षायै ननु वरद पदमेष जगतां ददौ चक्रं तस्मात् परममदयया ते पशुपति ततः शास्त्रं विश्वभर इति पदेन प्रगीरते
सदा विष्णो दीने सकल बलहीने यदुपते हताशे सर्वात्मन् मयि कुरु कृपां त्वं मुररिपो यतोऽहं संसारे तव चरण सेवा विरहितो न मे सौख्यं चेत्साद् भवति वितथं श्रीश सकलम् यदीत्थं त्वं ब्रूया भजन निपुणान्यामि सततं प्रभो भक्ता भक्त्या सकल सुख भाजो न कृपया वदा प्रोत्तुंगाया तव खलु कृपा कुत्र घटते कथं वा भो स्वामिन् पतितमनुजोद्धारक इति मया शास्त्रे दृष्टं गुरुजनमुखाद्वा श्रुतमिदं कृपा विष्णोर्वन्द्या पतितमनुजोद्धार निपुणा अतस्त्वां सम्प्राप्तः शरणदशरण्यं करुणया श्रियाहीनं दीनं मधुमथन मां पालय विभो न चेल्लक्ष्मी जाने सकल हृतकृच्छास्त्र निचयो मृषारूपं धत्ते भवति भवतो हानिरतुला तवास्तित्वं शास्त्र न हि भवति शास्त्रं यदि मृषा विचारोऽयं चित्ते मम भवपते श्रीधर हरे न ते स्वामिन् विष्णो कुरु मयि कृपां कैटभरिपो स्वकीयं वास्तित्वं जहि जगति कारुण्यजलधे द्वयोर्मध्ये एकं भवति करणीयं तव विभो कथाः सर्वाः सर्वाश्रय तव पुरस्कृत्य विरतः विष्णुदेवाष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तितो नरः सर्वान् कामान् वाप्नोति लक्ष्मी जाने प्रसादतः।